जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन ला नया तरीका ले सिंघाड़ा के हलवा बना के बताहूँ। एला आप मन कोई भी व्रत म बना के खा सकत हव। त चलो, सिंघाड़ा के हलवा बनाए के विधि शुरू करथन। सिंघाड़ा के हलवा बनाए बर मैं हर इहाँ 1 कटोरी सिंघाड़ा के पाउडर, आधा कटोरी शक्कर, थोड़े से काजू, बादाम, पिस्ता, नारियल अउ किशमिश के टुकड़ा, 2 बड़े चम्मच घी अउ थोड़े से इलायची पाउडर। एहर आप मन के इच्छा ऊपर हे संगवारी हो। अगर आप मन ला इलायची पाउडर नइ पसंद होही, त आप मन एला छोड़ सकत हव। अब हमन पैन म सबले पहले घी डाल लेबो। घी हर बढ़िया से गरम हो गे हे। अब हमन गैस के आंच ला कम कर देबो, जेकर ले सिंघाड़ा के पाउडर ह भुंजत समय जले मत। अउ अब एमा सिंघाड़ा के पाउडर ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो। हमन ला सिंघाड़ा ला कम आंच म बढ़िया लाल के होत ले भूंजना हे, तभे हलवा म बढ़िया स्वाद आही। आप मन देख सकत हव संगवारी हो, पाउडर ह बढ़िया से भुंजा गे हे। हमन ला हलवा बर बिल्कुल अइसने ही पाउडर ला भूनना हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एला थोड़े से ठंडा होए के बाद एमा पानी डाल के एला बढ़िया से मिलात जाबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला एमा थोर-थोर करके पानी डालना हे। अगर हमन एमा एके बार म पानी डाल देबो, त हमन ला एला मिलात समय परेशानी होही। अउ ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो कि हमन ला सिंघाड़ा के पाउडर ला थोड़े से ठंडा होए के बाद ही एमा पानी डालना हे, नहीं तो सिंघाड़ा के हलवा म बहुत ज़्यादा गुठली बन जाही अउ हमन ला ओला मिलात समय काफ़ी परेशानी होही। आप मन देख सकत हव संगवारी हो, हमन सिंघाड़ा के आटा ला बढ़िया से मिला ले हन। अब हमन गैस ला चालू करके आंच ला कम कर देबो। अउ अब एमा थोड़े से इलायची पाउडर अउ जो काजू बादाम के टुकड़ा रखे रहेन, ओहू ला डाल लेबो। मैं हर एमन ला घी म थोड़े से भूंज ले हव, एकर ले सिंघाड़ा के हलवा म काफ़ी अच्छा स्वाद आथे। हमन ला गैस के आंच ला कम ही रखना हे संगवारी हो। अउ अब हमन एमा शक्कर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। आप मन शक्कर ला कम ज़्यादा कर सकत हव संगवारी हो। वैसे तो सिंघाड़ा के हलवा ला जत्ते ज़्यादा मीठा खाहू, ओत्ते अच्छा लगथे। हलवा हर पक के बढ़िया से गाढ़ा हो गे हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ हलवा ला बर्तन म डालबो। सबले पहली बर्तन म थोड़े से घी लगा लेबो। घी लगाए ले हलवा हर बर्तन के नीचे नइ चिपकय। ये हमन घी ला सबो कति बढ़िया से लगा ले हन। अब हमन एमा सिंघाड़ा के हलवा ला डाल के एला सब तरफ ले बढ़िया से जमा लेबो। अउ अब हमन एकर ऊपर थोड़े से काजू बादाम के टुकड़ा डाल देबो। एकर ले हलवा म चार चांद लग जाही संगवारी हो। अब हमन एला 5 मिनट बर रख देबो, जेकर ले सिंघाड़ा के हलवा हर बढ़िया से सेट हो जाही। आप मन देख सकत हो संगवारी हो, हलवा हर बढ़िया से जम चुके हे। अब हमन एला बर्फी के आकार म काट लेबो। ये हमर सिंघाड़ा के हलवा बन के तैयार हे। अगर आप मन ला मोर बनाए के विधि हर अच्छा लागिस होही, त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव संगवारी हो।